फिर जो 2026 में आप मन अवार्ड शो कराने वाला हा, जी, जी। लकर धकर, का अमलेश नागेश हा ओमा पहुंच पाही? अमलेश नागेश हा अगर अपन खुद के प्रोडक्शन हाउस खोलत हे, त एमा सामने वाला डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला कतेक नुकसान हे? अमलेश नागेश हा आथे त पूरा भीड़ भड़ाका लेके आथे, बाकी अउ हीरो हीरोइन हवे, ओ मन म अतना ज्यादा भीड़ देखे बर नहीं मिला, का कारण हो सकत हे? जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। संगवारी हो, आशा करत हों बहुत अच्छा से होहू, अउ आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। अब आओ जानथन आज के इंटरेस्टिंग वीडियो, अउ आप मन कंटिन्यू लगे रहो, जैसे आज तक अतना वीडियो ला मोर प्यार दुलार दे हो, वैसे हर वीडियो ला प्यार दुलार दो, ताकि मैं आप मन के लिए ऐसे वीडियो बनाते रहूँ संगवारी हो। जहाँ तक आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ में साल में 20 से 25 मूवी बनथे, वो में से कोई कोई मूवी हे जो हिट हो जाथे, अउ बाकी मन फ्लॉप। काबर संगवारी हो, आधा से ज़्यादा मूवी ना जनता देख देख के बोरिया चुके हे। वो वही काहे सिर्फ मया पीरित में मूवी बनाथे, अउ ये वजह भी हे मूवी नहीं चले के, नया नया हीरो हीरोइन ला लावत हे। जे जमे हुए हीरो हे, जो अच्छा एक्टिंग करत हे, जो हीरोइन हे, अच्छा एक्टर हे, वोला भाव नहीं दे हे। नया नया जो मजे नहीं हे, जोला एक्टिंग के ए भी नहीं हे, वो इंसान मन ला ला के मूवी करवाथे, तो जाहिर सी बात हे संगवारी हो, फ्लॉप होवे करी, है ना। तो सबसे पहली बात ये हे, अभी 20-25 मूवी में, ए साल में तो सिर्फ वही विवाद में ही आधा चले गे, जहाँ तक आप मन ला पता होही। अउ अभी संगवारी हो, अभी जो भी मूवी आथे, सिर्फ मया, मया, मया पीरित से आगे जा ही नहीं सकत हे, आप मन ला पता होही। अभी एक मूवी आए रहिस हे, लॉकडाउन के मया, जेला शायद जनता बहुत प्यार दुलार दिस हे। अउ मया के पाती कांदा खा डरिस शायद, पता नहीं है, लेकिन नहीं चलिस ज़्यादा, है ना। ओकर पहली बहुत सारा विवाद होए रहिस हे, जो पोस्टर फाड़, ये सब कुछ वाला। तो आथन संगवारी हो, आज थोड़ा एक तरफा बात नहीं करन हमन, आज पॉइंट वाला ही बात करबो, आप मन ला भी अच्छा लगे, है ना। फिर जो 2026 में आप मन अवार्ड शो कराने वाला हा, जी, जी। लकर धकर, का अमलेश नागेश हा ओमा पहुंच पाही? ये तो ओमे का दिक्कत हे? मैसेज भेजबोन, बात होई तो बात करबोन। अच्छा। ओकर आए से तो अच्छा बढ़िया हे गा, हमर मन के वैल्यू टीआरपी बढ़ी हे भाई, काबर वो सुपरस्टार हे, लोग ओला दौड़थे भागथे देखे बर आथे, तो अगर वो प्रोग्राम में आही तो हो सकथे जितना अंदर उतना बाहर पब्लिक हो जाए। जी। संगवारी हो, ये बोलत हे कि ए साल नहीं आइस त का होगे, ठीक है, ए साल अवार्ड ले बर नहीं आइस अमलेश नागेश, 2026 में बुलाबो बोलत हे। त संगवारी हो, आप मन ला पता होही, जब 2025 में नहीं आइस, त 2026 में का वो कांदा खाए बर आही? ओला मतलब ही नहीं है। लोगन ओकर बार बार पीछू पड़े हे, मतलब इतना जलन ओकर लिए भाई मायने रखथे यार। आज के डेट में ते देखबे, हर पोस्टर सिर्फ अमलेश नागेश के फोटो चिपका के बनाए गए है ना। और सबसे ज़्यादा जलन तो यही से वीडियो मन में दिखथे संगवारी हो। सबसे बड़ी बात ये है कि जो रिपोर्टिंग करत हे, जो रिपोर्टर है, वो मन एक दूसरा के दुश्मन बने फिरत हे, एक दूसरा ला सुनावत फिरत हे कि वो एक बवंडर है, तो फिर ये थर्ड फड़ है, तो फिर ये सीजी लीव। मैं तो सबसे ज़्यादा यही मन ल देखथों संगवारी कि मतलब छत्तीसगढ़ इतना जलनखोर कैसे होगे भैया, जो न्यूज़ देवत हे, वो मन एक दूसरे के खिलाफ होवत हे, एक तरफा न्यूज़ रिपोर्टिंग करत हे, कई झन पैसा लेके रिपोर्टिंग करत हे। संगवारी हो, ये सब कुछ में काम नहीं चले, काहे जो हकीकत है वो चीज़ ला दर्शाए जाथे न्यूज़ रिपोर्टर। बाहर आप मन देखत हो, है ना। रही बात भिलाई टाइम्स, जाहिर सी बात है वो हकीकत से जुड़े हुए चीज ला दिखाथे। और रही बात हकीकत से जुड़े हुए चीज ला ही दिखाना है, ना कि एक दूसरे के टांग खींचना है। एमा तो एक दूसरा के टांग खींचत हे, ओकर वीडियो लो पूरा देखत हे, फिर वो बनात हे। रही बात मैं भी बनात हूँ, लेकिन मैं भाई जो होना नहीं चाहिए वो चीज, बैठे काबर हन भैया, हैं, जनता पागल थोड़ी ना है, है ना। लेकिन ये समझ में नहीं आए कि मन एक दूसरा के टांग काबर खींचत हे। संगवारी हो, ये वीडियो ला देखो। टाइप से है जो ओला देखे के लिए ना एकदम सिनेमा हॉल में दौड़ पड़थे। सही बात है संगवारी हो, अमलेश नागेश बोले जाए ना तो वो एक ब्रांड बन चुके है संगवारी हो। ओकर आय से भीड़ आ जाथे, ओकर आय से जनता के भीड़ टूट पड़थे ओला देखे बर। काबर? अउ बाकी हीरो हीरोइन ला काबर जनता इतना प्यार नहीं दे, ओकर मन के लिए काबर भीड़ नहीं लगे? आप मन समझ सकत हो संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक ऐसे हीरो आइस जो बेचारा यूट्यूब अपन खुद के वीडियो कॉमेडी बना बना के इतना अपन फॉलोअर बढ़ा चुकिस, एकर वजह से इंडस्ट्रीज में ओला लाए गिस, आप मन ला सब ला। तो जाहिर सी बात है संगवारी हो, सबसे इम्पोर्टेंट बात तो ओकर अंदर, रही बात अमलेश नागेश बोलथे ना, अमलेश नागेश एक ब्रांड है संगवारी, अउ ओकर अंदर थोड़ा से भी जलन भावना नहीं है। जब से वो विवाद होए, ओकर बाद से आज तक वो कोई कलाकारी के ऊपर कोई वीडियो नहीं बनाए है। अउ रही बात, पता चले अभी अपन खुद के फिल्म प्रोडक्शन खोलने वाला है। अमलेश नागेश ह अगर अपन खुद के प्रोडक्शन हाउस खोलत हे, त एमा सामने वाला डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला कतेक नुकसान हे? प्रोडक्शन खोलने वाला है, बस इतना ही पता चले है, उतना में ही कलाकार के आधा, जितना कलाकार है ओकर, वो आधा कलाकार के तो पूरा सत्यानाश, पूरा तो एकदम खुजली मच गए हो, मतलब एकदम जलत है एकदम अंदर से। तो भी ऐसे जलन भी का काम के भैया, वो ओकर मर्जी, वो कुछ भी करे ना, तुमन ला का करना है तेला सोचो ना गा। बाकी हीरो हीरोइन वाला बात बोलथे तो मैं हीरो हीरोइन ऐसे ही नहीं, थोड़ा सा भी काम करत है तो घमंड बढ़ जात है, साला बात ही नहीं करत है काकरो से, बात करबे तो, मतलब इतना एटीट्यूड होना चाहिए का छत्तीसगढ़ में? अरे छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, नॉर्मल इंसान नॉर्मल बात करना चाहिए है। ते बात करबे काकरो से, हाथ भी मिलाना, हाथ तो दूर के बात, ऐसे करे बर फटनी मांगथे ऊपर। त इतना घमंड का चीज के लिए बताओ? अउ जनता वो देखथे कि काकर अंदर घमंड है, काकर अंदर घमंड नहीं। जेकर अंदर घमंड नहीं है, वोला प्यार देथे। अउ रही बात, बार बार अमलेश नागेश ला टारगेट करथे ना एमन, तो वाकई में तारीफ लायक है यार, दिल जीत लिस बंदा। मोर भाई अमलेश नागेश वाकई में एक ब्रांड ही है अउ हमेशा ब्रांड के जिंदगी जीही ओहा। अउ रही बात अभी प्रोडक्शन वाला पता चले है ना, उतना में खुजली हो गए, मतलब अउ ज़्यादा सब साइड खुजली हो जाही अगर वो खोल ली। आधा से ज़्यादा जनता अमलेश नागेश के सपोर्ट में है। अउ काबर है, ओला आप मन अच्छा से जानत हो संगवारी हो। यहाँ जलन भावना बहुत ज़्यादा बढ़ चुके है, जो नहीं होना चाहिए। अगर सच बोलबे ना, तो तोला ऐसे उंगली करही कि सच मत बोले करके। तो संगवारी, झूठ के सहारा रही छत्तीसगढ़ में कलाकार मन। स्टोरी दिखाथे। का देखना चाहिए छत्तीसगढ़ के जनता ला, थोड़ा से खुल के बताओ। भाई, प्रयोग भी तो साला जब देखो तब मूवी बनात हे, सिर्फ मया पीरित से आगे नहीं निकलत हे, एकर ऊपर जलन, ओकर ऊपर जलन, तो का ये सही है संगवारी? आप मन जरूर कमेंट करके बताओ। तब तक के लिए धन्यवाद। Love you all guys, bye, take care. Type से है जो ओला देखे के लिए ना एकदम सिनेमा हॉल में दौड़ पड़थे।